अभी बिहनिया के बेरा हे संगवारी हो, अउ देख सकथव चिंटू अभी बहुत खुश हे। काबर खुश हे, चलो बतात हूँ मैं आप मन ला। तो देख सकथव अभी आए हे नंदी बइला, मस्त संभरा के लाए हेवय। तो चिंटू ओतका समय ले ना बदमाशी करत रहिस हे। अब नहाए खाए के बेरा भी हो गे हे, अउ ओह तैयार हो गे, चिंटू नहा खा लिए हे, तो अब हमन ला परेशान करत हे एती तेती भाग के। तो अम्मा ह जब देखिस ना नंदी बइला ल, तो ओहू ल देखात हे, तो मस्त लइका मन देख के बहुत खुश हो जाथे। देख सकथव कतका झन लइका हे, तभी पारा म जेतका टाइम तक ए नंदी बइला ह घूमही, तब तक ओखर पीछे पीछे लइका मन भी घूमही। संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। हमू मन बहुत बढ़िया हन। चिरई बैठे रहिस का, त मोला देखिस होही त भाग गए चमक के। ओह मोला देख के चमक गए, मैं ओला देख के चमक गया। अब अचानक से कोई चीज़ ला आदमी डर्रा ही जाथे, है ना। तो अभी ना शाम के 4:45 हो चुके हे और मौसम बहुत अच्छा है, एकदम मस्त। जैसे गर्मी के दिन में ठंडा ठंडा हवा चलथे नहीं, वैसने टाइप के हवा चलत हे संगवारी हो। तो सुखात रहिस हे का चीज, अमली। देखो, एला मैं फोड़ लेथंव एकर छिलका ला। अउ ओही ल खात खात आत रहेंव मैं ह। पुराना अमली हे, पिछले साल के शायद, पानी वानी भी पड़ गे हे। त खात हंव, बहुत अच्छा लगिस हेवय। तो अउ ले आए हंव एक ठो, बस छोटे से खा के देखे हंव, अच्छा लगिस ना, त अउ ले आए हंव। खट्टा बिल्कुल भी नहीं है, थोड़ा सा मस्त मीठा मीठा लगत हे, अच्छा लगिस हे। डर्रात हंव भी, लेकिन हिम्मत करके खात हंव भी, ये बोल सकथा, है ना। थोड़ा से ए सीजन में डर लगथे ना, कभी भी मौसम बदलत हे तो तबीयते खराब, तो थोड़ा से डर लगथे खाए में, लेकिन का करबे, खा लेथंव। कोन कोन ला खाए के मन लगत संगवारी हो, बताओ। नमक मिर्ची भी ले आना रहिस ना, कम से कम नमक। मैं मिर्ची में बोइर ला, बिही ला, अमली ला बहुत कम खाएंव मिर्ची के साथ, नमक के साथ बस खाए हंव। मस्त मौसम है। कपड़ा देख के पता चली हवा करत हे तेन, हाँ। अउ ले आंव तइसे लगत हे। अम्मा वीडियो ल देखही तब जानही कि मैं अमली खात हंव तेला। अभी नहीं जानय, जीतू भी, कोई नहीं जानत हे। मैं अपन मन से ले आए हंव, जानही त चिल्लाही, जानही त नहीं, सर्दी खांसी होही तब चिल्लाही, अउ खाबे कही करबे। लइका मन खेलत हे ओती बर। पेड़ पौधा मन भी मस्त लहरात हे। यहाँ कती दांत भोथला जाथे ना संगवारी हो, खट्टा खाबे त। अभी मैं अकेला आए हूँ, वैसे नानू ल मैं बता दिए हूँ कि मैं छत में हूँ, आबे अइसे कहिके। त चिंटू, गोलू, नानू अभी नीचे में है, अगर उमन ला मन लगही आए के त आही, नहीं तो मैं थोड़ा बहुत हवा लेके उतरहूँ नीचे। फिलहाल तो मोला लगत है कि मैं अउ जाऊँ, अउ अमली लेके आऊँ, तो चला मोर साथ। का करत है संगवारी हो मोर साथ में? बोइर भी रखा है, लेकिन मैं बोइर ला नहीं खाऊँ, अमली ज़्यादा अच्छा लगत है। ए ह पुरही बढ़िया, ए वाले लेके जात हूँ। ये दे, एला लेगहूँ। ये दे, बड़े वाला ले आए हूँ। तो मैं देख सकथो संगवारी हो, इतना बड़े इमली ले आए हूँ। ये दे, ये दे। अच्छा लगत है। तो फिर बाद में मिलबो संगवारी हो, खाए हूँ। बाद में मिलबो। खा रहे संगवारी हो, बस थोड़ा सा बचे हे, ओला मैं ह थोड़ा चॉकलेट जैसे आराम आराम से खाहूँ, ताकि जीभ ह जेन हे वो छोला जाए। गरम गरम भात साग खवाए मन तो इसने, मतलब सब्जी के स्वाद ह थोड़ा सा पता नहीं चले। अमली वगैरह खाए रहिबे त। अब ये वाले जेन अभी मैं दूसरा बार लेके आए हूँ ना अमली, वो ना खट्टा रहिस हे संगवारी हो। पहली खाए तेन मीठा रहिस हे, दूसरा बार मोला खट्टा मिल गिस हे। फिर भी अमली तो अमली है। खा लिए। और अब अम्मा मन से डांट भी खा लूँ, है ना। अब खा तो लिए, अब डांट तो पड़ने पड़ने है, जानी ही तो। मजा आ गे खाए में, बहुत दिन के बाद खाए ल मिलिस। फिर ठीक है, बाद में मिलबो संगवारी हो। तो अभी नीचे उतरबो संगवारी हो, अभी चिंटू मन आए रहिस हे, नानू भी आए रहिस हे। अब बैठ गए, आगी बारे के बेरा हो गए हवे। अरे देख तो, हाँ रे, कार्टून लगा कहिके जिद्दी आवत हे। तो अब सब चिरई चुरगुन मन घलक अपन अपन घोंसला म लहुटत हे संगवारी हो। हमू मन ह नीचे उतरत हन ना, दल के दल पूरा चिरई मन गइस हे। चिंटू ल धर रहे हैं तो आप मन ला नहीं देखा पाए हैं, बहुत सुंदर नजारा है रहिस हे। जब चिरई मन नाहकत रहिस हे तब बहुत अच्छा लगिस हे। ओ दे एक दू ठो मन जातेच हे, पता नहीं आप मन ला दिखत होही कि नहीं। तो एक दू ठो अभी नाहकत हे, लेकिन झुंड में जब रहिस ना, तीन चार पइत नाहकिस हे दल के दल सब चिरई मन ह। ए दे मोर एक ठो मोजा ह दोमत हे, का हे, एक ठन निकाले हे टूरी मन, लइका मन निकाले हे लगथे। तो एक ठन निकाले हे मोर मोजा ला, एक ठा ओ दे हावेच। तो मैं हा चिंटू जब एक ठन फेंके रहिस ना, तो एक ठन महूँ फेंक दे रहे हूँ, निकालूँ तो सब ला एके संग निकालूँ कहिके। बेटा आप यहाँ पे खड़े हो तो, इसको पकड़ो, हाँ इसको पकड़ना ना, उधर से निकाल रहा हूँ मैं, ये मैं निकालूँ। ए दे मिल गए। ओ दिन सुबह चढ़े रहेन ना, तो चिंटू हर निकालिस मोर एक पैर ले, वो निकाल के फेंक दिस, तो एक ठन महूँ हर निकाल के मेर रख दे रहे, एके संग निकालूँ कहिके। चल आ जा बेटा। मम्मी, कार्टून। चलो ना, तो नीचे जाएंगे तो। कार्टून। हाँ, तो नीचे में देखना, उठो। आ पाऊंगा, वो तो गिर गया रे। तू तो गिर गया। हाँ, मोजा गिर गया। चुप, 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 चुप। पहाड़ा ढूंढेंगे ना, तो अभी मैं नीचे आ गए हूँ और एकर बर पहाड़ा खोजहूँ। मोबाइल मांगत हे, लेकिन अभी मोबाइल नहीं दो। मोबाइल तो देखने देखना है, ओमा कोई दो मत के बात नहीं है, लेकिन थोड़ा बहुत पढ़ा दो, अभी तो पढ़ाई के समय हो गए है। ए तो बेटा यहाँ पर, ए तो चिंटू के स्कूल बैग अउ पहाड़ा। ए दे हम्प्टी डम्प्टी देखो, ए दे हम्प्टी डम्प्टी, है ना? तो एला पढ़ा लो संगवारी हो, फिर थोड़ा देर के बाद फिर मिलबो, है ना? हाँ बेटा, क्या दूँ, क्या दूँ बता? पढ़ाई नहीं करना आपको? पढ़ाई नहीं करना? तो ये मोबाइल ला देखी तो इसने मांगत रही, तो मैं मोबाइल ला रख देता हूँ, ओकर बाद फिर बाद में मिलबो आप मन से। तो संगवारी हो, चिंटू हो उठ के भाग के बाबू ल देखिस त, "बाबूजी चलो दुकान जाएंगे" कहिके ले गए। और थोड़ा से बस पढ़िस हे, का का पढ़िस हे तेला मैं दिखा देत हूँ। ओहर स्टार्ट करथे ABCD से, ओखर बाद फिर आथे एमा अनार आम म, ओखर बाद फिर पढ़थे ओह नंबर। ठीक, तो इहाँ तक ओह पूरा पढ़ लिए हे। ओखर बाद फिर बाबू ल देखिस त "बाबूजी चलो दुकान जाएंगे" कहिके चल दिस दुकान। अउ ओखर बाद फिर आतिस ए दे वेजिटेबल्स मन, तो यही सब ला ओह पढ़थे संगवारी हो। ए दे, ए दे खइयो धर के आगे, नानू आगे दे बर, तो मत लेवाबे कहीं। हाँ, बिस्किट बस नहीं रहिस, बिस्किट खाते त। हाँ, तो खई मत ले कहिके तब बोले लेवा लिस चिंटू ह। तो देखो, गर्मी सीजन के हमर पहला पंखा संगवारी हो चालू हो गए हे। ओतका आज ठंडा भी नहीं लगत हे, तो एक बार मैं चालू करे रहे हूँ, ओकर बाद फिर बंद कर दिए हूँ। पहली शुरू तो गलती से चालू हो गिस हे, काबर के गलती से और दोबारा मैं जानबूझ के चालू कर लिया, काबर के मच्छर बहुत हे। अम्मा भी चालू करे हे दे परछी के पंखा। ये दे। गर्मी से ज्यादा मच्छर का खोला थे। हाँ। गर्मी हल्का फुल्का है, बाकी ये मच्छर के वजह से चलत हे। तो समझ लेवा, अब एहा गर्मी सीजन के पहला पंखा चले, तो ठंडा तो ऐसे लगत भी नहीं है। ओतका हवा में आज बहुत कन खई, कुछ कुछ खा डरे हमन। नड्डा ल खा रहे चिंटू हा, सबला अकेला खा ली, अउ सबला कहूँ अकेला खा ली तो सेहत बर गड़बड़ रहिथे ना। तो बाबू ए मेर बैठे हवे, ओ मेर नड्डा खात बैठे हवे। आप मन ला नहीं दिखत होही संगवारी हो, नहीं दिखत हे, तो मतलब बैठे रहन देथन, बाद में मिलबो। एती बर नानू हा दिया जलाए के तैयारी करत हे। ये दे दिया वो बाती ल बना के रखत हे। ये है ना पूरा वो जम गे हे, ओला निकाले ल पड़ही ना, वो का बोलथे ओला, छोड़ाए के ला। नहीं, पीताम्बरी वाले? नहीं, वो गरम पानी करके ओमा नींबू डाल दो ना, तब वो निकल जाए। जम जथे तेल ह। खौला के पानी लगा दो। तो दिया तैयार हो गए, दू ठो दिया, एक ठो मंदिर बर, एक ठो गेट के पास रखे बर। और समय देख लेवा संगवारी हो, 6 बज गए। 6:30 बजे जली। हाँ? 6:30 बजे जला। अच्छा, 6:30 बजे जलाबे दिया ला। और एती बर किचन के का हालचाल? अभी कुछ नहीं हालचाल। दाल, लहसुन, मिर्चा चटनी बनी। वाओ, दाल, लहसुन, मिर्चा चटनी, हाँ। नड्डा खात खात टहलत हन। नानू ह बैठ गए जाके, टहलत रहिस ओहू ह। हमू टहलत हन। बादर उठावत हे, दो तीन मुंगेली हे शायद ओती। मुंगेली एक कति ले उठत हे। का करबो, घर भीतरी तो। देती है? कोटा ह दोती है। ओती बिलासपुर है। बिलासपुर होती है। इधर तो कहते हैं अम्मा कोटा ला। देती होही। कोटा कती है? हाँ? ओहू की करे ता? कोनो डहर रहा। हमन जे रास्ता डहर ले जाथन, ओ साइड ला बताथन, लेकिन अम्मा घुमा घुमा के बताथे। तो ये फूल ला पूरा बांध दिए हवय, पूरा बिखर गे रहिसे त मस्त खिले हे। ये दे। रात रानी नो हे, हैं? फर लग गे हवय दे, बीजा। मस्त दिखत फूल मन, एतके टाइम होथे त फूलथे मस्त। अउ ये मेर पारिजात भी लगाए रहेन संगवारी हो, लेकिन नहीं होइस, मतलब एतके बड़ के एतके बड़ हे, जगह अच्छा से नहीं मिलत हे ना, तो ये हो नहीं पावत हे, बाढ़े नहीं पावत हे मतलब। तो संगवारी हो, अभी हो गए हे रात के समय, खाना पीना खा लिए हन हमन हा। अउ सब कोई बैठे हन। आज मस्त पिक्चर आए हे ना, तो देखत हन। 2 दिन हो गए बढ़िया पिक्चर आथे, कल भी अच्छा पिक्चर आए रहिस हे अउ आज भी अच्छा पिक्चर आए हे। तो आप मन भी देखा संगवारी हो एला, तो मोर ख्याल से सबे झन देख लिए होही, बहुत अच्छा पिक्चर हे। तो आप मन ला मैं दिखात हूँ, आप मन पिक्चर के नाम ला मोला बताहा, कौन सा पिक्चर हे तेन ला, ठीक है। तो ये देख सकथो आप मन, शेर दिखत होही आप मन ला, अउ गुफा म, ये दे, गुफा म शेर दिखत होही अउ दू झन इंसान दिखत होही, जेन म से एक झन हरे हीरो, है ना। तो एतका कन तो बता दिए मैं हा, अउ कुछ अउ बता देथव, ठीक है। ए जेन हीरो है ना, ओह शेर बनही। तो ये पिक्चर के नाम ला आप मन मोला बताहा संगवारी हो। तो बहुत अच्छा लगत हे हमला पिक्चर हा, हमन अउ देख चुके हन, लेकिन कई ठो पिक्चर ला कतको देखबे, अच्छा ही लगथे। अउ फिर बहुत दिन भी हो गए, तो कई ठो जगह के हा भुलाए कस हो जाथे नहीं, बहुत दिन हो जाथे देखे त, तो दोबारा देखत हन। अब्बड़ अब्बड़ दिन म देखबे त देखे के मन लगथे, रोज रोज तो सबे बिट्टा जही, लेकिन बहुत दिन के बाद देखत हन पिक्चर ला, बहुत अच्छा लगत हे। नाना बली भी आए हे, तो चला संगवारी हो, सब कोई देखबो पिक्चर। अउ आप मन नाम ला जरूर बताहा, जेन मन ला याद होही। तो आज के वीडियो बस छोटे से संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर ले हमर चैनल ला। अब हमला देहा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।